राजा कल के हमरे बाबा के भोजन करावता नहीं। साधु बाबा लोग कलश की सुना औजाम बाघ हो खाई त मांस खाई आ ना तो सही रह जाए आ तू तो जीव हत्या करब ना धर्मी राजा हो त मांस खियबो कहां से खियबो मोर ध्वज कहले कि जीव हत्या ना करो हमरा अपना शरीर पर अधिकार बा हम अपन मांस काट के करा के खिया दे। साधु बाबा लोग कलश की ना बाघ पुरान भई मुंह में को दांत करो नहीं खे आ तू पुरान भइल तोहरो मांस सब खाए लक बाना राजा कल की तो साधु बाबा लोग कलश के हमके सुनले बानी जे कि तारे गो लइका बा 6 बरिस के ना मत नहीं बता। अच्छा बजरंगी भैया बानी 1000 रुपया पुरस्कार दिहनी नारायण जी बना के रख। साधु बाबा लोग कलश की तारे गो लइका बा 6 बरिस के सुनले बानी जा अगर तू सही में दानी हो त अपना लइका के मांस हमनी के बा के खिया दे। राजा कहले कि आज तक केहू फिर के गइल नहीं के आज जब रउआ सबके मन बा तो हम वचन देतनी कि अपना लइका के मांस रउआ बा के खिया दे। लेकिन जितना लइकवा हमार हो उतने लइकवा हमरा रानियों के हो तनी खाली रानी से हमरा पूछ ले रानी लगे पहुंचल बारे रानी रानी किया हो रानी अरे बहुत सत्यता में हम आहो रानी बहुत सत्यता में हम आज ले अपना दुआरा पैसा केहू ना आई रहल जैसन भिक्षा मांग देवे। अरे दुआरा पर तू जाना साधु लग आई हो तू जना साधु बाबा आई बानी संगे एगो बाग बाटे बहुत भूखा आई हो संगे एगो बाग बाटे बहुत भूखा आई हो हमरा संतोष सिंह राजपूत भैया के ओर से मुखिया प्रत्याशी हमरा बजरंगी सिंह के जीत के अग्रिम बधाई भैया हमरा देख के कहनी हमरा के पुरस्कार भी दियानी नारायण जी बना के रखी बजरंगी भैया संगे एगो बाग बाटे बहुत भूखा आई हो आओ साधु बाबा लोग के कहना मत कि हमन के अपना लइका के मांस ओकरा के खिया दे जा। अब कैसे धर्म बाची अब तोहरे ऊपर बा आहो रानी कैसे बाची धर्म आहो रानी कैसे बाची धर्म ए स्वामीना कह रानी जब रउआ वचन देइए देले बानी तो हम एमे का कह सकतनी जब रउआ राजी भरिए देले बानी तो हमहू राजी बानी रउआ से इतनी विनती बा एक खाली बबुआ जी से पूछ ले धन्य है रानी रानी कली के जब रउआ वचन दे देले बानी तो हमरो हामी बा लेकिन जौना लइका के मां सुबह के खियावे के बा तनी कम से कम वो बबुआ से तो पूछ लिया बबुआ से पूछ लो बबुआ को बोला लहिन कर आओ बबुआ से पूछ लो ए बबुआ कह माता दुआरा पे दुगो साधु बाबा आइल बानी हुआ के संगे एगो बाग बाटे राउर पिता श्री वचन दे देले बानी जे उ बाप के तहर मांस खिए हैं अरे मैं तू का कहत रे बबुआ जैसे रउआ सबके मर्जी बेटा कल की माई हर एक लड़का के धर्म होला कि अपना बाप माई के लाज बचावे धर्म बचावे
आ हमार तो जिंदगी रउआ सबके देहल ह तो जब रउआ सब वचन देइए देले बानी त हमरा कोनो दिक्कत साधु बाबा लोग के कहला के अनुसार लड़का के नहवा धोआ के अंगना के बीच लड़का के बैठावल गई। अब देखी परीक्षा यही जैसे शुरू होता साधु बाबा लोग कलश की राजा पहिल का शर्त लड़का काटे के बाद तो जलाद ना काटे स्वयं तू दोनों जना कटब। दूसर का शर्त लड़का के काटत भर में अगर आंसू केहू के आंख से गिर गई तारा दोनों जना के आज चाहे लड़का के आंख से तो वो मांस हमर बाघ ना खाए। राजा रानी आरा लेके अपन भिड़ौले काटे के तैयारी में मालो आज तब तक लड़का के बायां आंख से आंसू गिरे लगा। साधु बाबा देख लगल के राजा कि लड़का आंख से ढारे पानी। साधु बाबा बोले पानी लड़का आंख से ढारे पानी। साधु बाबा बोले पानी तो झूठ बोले पानी। राजा रानी सुन लो राजा रानी सुन लो तो काम हो बकवास बघवा खाई नहीं मांस। पहला ही कहल रहनी है कि लोग ना गिरे के चाहे कि काम भइल बकवास लइका खाई नहीं मांस बघवा खाई नहीं मांस तब भोले रही उपवास। राजा राजा रानी कहलो कि खिसियाई सब बबुआ रोले बा तो बबुआ से पूछा जाता कि काहे रोले बा। लइका से जाके कहलो कि बबुआ साधु बाबा कहले रहलो ना रोवे के काहे रोला बोला। लइका कहता कि बाबूजी हम मुआला के डर से नहीं खेरो बायां आंख से आंसू हमरा ये से गिरल कि साधु बाबा लोग कहले बा कि दहिना अंग बाग खाई ते बायां अंग के कौन दोष बा कि बाया कोनो काम में नहीं। साधु बाबा लोग कलश की चिंता मत करो बाया अंग भीतर नुकसान ना हो। साधु बाबा लोग कलश की बबुआ चिंता मत करो बाया अंग भीतर नुकसान ना हो। राजा रानी तैयार भइल लोग फेर काटे खातिर। साधु बाबा लोग देखो तक कि राजा रानी के तनिको सिकन नहीं थे लइका काटे खातिर तैयार बा लोग। कहलो कि इनकर परीक्षा और तरीका करो कहलो कि राजा सुनो ऐसे ना हो रानी के लड़का के आगे करो आई अपने पीछे हो काहे सोचलो कि रानी कितनो है तो मेहरारू है लड़का के काटल देखिए तो कहीं ना कहीं उनका आंख से जरूर आंसू गिर जाए आज जहाँ आंसू गिरल की परीक्षा में फेल हो जाएंगे। रानी के आगे करो बहे लागल खूना हवा के धारा आज चले बहे लागल खूना हवा के धारा आज चले अपना लड़का के राजा रानी काटे लागल अर्जुन साधु के भेष में बारे लेकिन मन में सोचे तर की कैसन भक्त देखी देखी जगह हल चलिए जीत नहीं
अरे पहला बखुना हमार के धारा आदत लइका के दू भाग कर देहल गई। दू भाग कर देहल गई। दहिना अंग लइका के बाग के परोसा गई खाए खातिर। साधु बाबा कहलो कि राजा अब हमनियों के खाना के व्यवस्था करो। खाना के व्यवस्था भई। दू गो थरिया राजा लेके अइले। साधु बाबा लोग कलस कि ना दुई आदमी थोड़े बा, दू आदमी हमनी के बानी जा आ दू आदमी तू लो बा। राजा रानी 4 गो थरिया में खाना ले आओ। भोजन लागल। खाए के जब बेरा भई साधु बाबा लोग भोजन उठा के मुंह तर ले आके हाथ खींच ली हल। राजा कहले कब का भाई खाई सब है खाई लो। साधु बाबा कहले कि चुप रह। कैसा खाई सब? अभी अभी जवान आदमी अपना हाथी अपना लड़का के काट देले होके तेरा पर जीव हत्या बा। हत्यारा मारत आ तू चाहता कि हमके भोजन करी जा। साधु बाबा लोग कलस के अरे महाराज चाचा बने हम अब प्रसंग पर पुरस्कार देता नहीं तबे ले बर कुछ हो नहीं। रिमझिम पहले लो। साधु बाबा लोग कलस की लइका कटले बानी तो रौरे कहला के चलते न कटले बानी तब कोई संजीव हत्या भोजन करी। साधु बाबा लोग कलस की भोजन होई लेकिन एगो शर्त बा का अगर तहर लइका स्वयं पानी लेके आई हमनी के चलाई तब हमनी के तरह के भोजन करब। राजा फेर में पड़ल बारे कि दादा जब लइका काटिए देनी जा आई अब कहत लो कि लइका के बोलावो। अब लइका कहां से आई कि ये हरी अरे कोई सुनई हो परीक्षा ए हरि जी अरे कोई सुनई हो परीक्षा ए हरि जी अरे कोई सुनई हो परीक्षा राजा कहले कि कितना लोग आई कैसन कैसन भिक्षा मांगलस। आज ले ना ऐसन लोग आई रहल ह आ ना ऐसन के भिक्षा मांगले रहल। केतने आइले केतने कोइले केहू ऐसन मांगल ना भिक्षा ए हरि जी केहू हल चल जा गीत गाना रीत राम पैसा उहे दे दी हो जाए उहे दे दी। विक्रमपुर के मास्टर साहब बानी मनोज सिंह जी ए प्रसंग पर 1000 रुपया पुरस्कार दिल बानी मास्टर साहब का स्वागत करने। हल चल जा गीत गाना रीत राम पैसा का जाना पवन राउरी इच्छा ए हरि जी पैसा नहीं होता परीक्षा ए हरि जी पैसा नहीं होता बाबा लोग कलश की राजा बहाना मत करो
अगर सही में तू दानी होगा सही में तेरा धर्म में शक्ति बा तो तू अपने लड़का के आवाज दो लड़का आ जाए तो हमने के मान जाए कि तू धर्मी होगा तार ला बरदानी केहू नहीं खे अगर लड़का ना जाए तो हमने क्या जान जाए कि तू झूठों का ढोंग पहले बार राजा रानी मिल के अपना लड़का के मुंह लड़का के जौना लड़का के अपने हाथे कटले बार अब लड़का के बुलावता कि मेरे राजा मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ सब हमने नष्ट हो जाए मैया तेरी कब से पुकारे कहाँ गए हो हमको विसारे मैया तेरी कब से पुकारे राजा रानी के पुकार सुन के लड़का के जन बाया अंग कफन में लपेट के घर में धई रहे देखो तलो कि बाएं गोरवा बाएं हाथवा बाएं अखिया औधे अंगवा चलल बा उन्हें से हाथ में लोटा में पानी लेके राजा जब देखले लड़का के गले लगा लिहलो राजा घूमत रहे कहे खातिर कि अब तो बबुआ पानी लेके आ गए अब तरुआ सब भोजन कर ली लेकिन जब राजा घूमले तो देखो तर कि ना वहां दोनों साधु बाबा लोग आ ना वहां बाघ बा स्वयं भगवान विष्णु अपन रूप धारण करके प्रकट भइल बा कल की राजा राजा तारा लेखा धर्मी है तारा लेखा दानी केहू बा ना वरदान मांगो मांगो राजा कल की सरकार अगर सही में वह सब खुश बनी अब वरदान देवे के चाहत नहीं तो हमरा के इहे गो वरदान दी कि हमनी से जौन वह सब परीक्षा ले ले बनी आज के बाद ऐसन परीक्षा रुआ कोनो भक्त से मत ले का जाने हमनी के अपना हाथ लइका के काट देनी है जा अगर कोनो दोसर भक्त ना काटी दोसर भक्त अगर सफल ना होई तो ओकरा भक्ति पर दाग लगे ऐसन परीक्षा फिर कबो भक्त से मत ले कलयुग में साफ अगर कहानी अच्छा लागल होके तो तन जोरदार एगो ताली दे के आशीर्वाद ले